कुंभेली नाक्याचेर सुरू केले लाकडाच्या वखारीतल्यान कोरोनान मरण झाले लोकांच्या मरणाक फुकट लाकूड दिन जाल्यार आंदोलन करतले असे बीजेपी कार्यकर्त्यांनी सांगला। रामनगरात कुंभेली नाक्याचेर नवीन चालू झालेल्या लाकडाच्या वखारीतल्यान कोरोना रोगान मरण झालेल्या लोकांच्या अंतिम संस्कारासाठी फुकट लाकड दिवू जाय ना जाल्यार आंदोलन करतले असे रामनगरातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगला। रामनगर भागात कोरोना रोगाचो प्रादुर्भाव दिवसा दिवसाक वाढते आसा। अनेक लोक कोरोना रोगान मरण पावू लागलात। मरतल लोकांच्या घरातले लोक खूप गरीब आसात। मरणाचो खर्च करूक बी तेमच्यान जावचें ना। तितूंत लॉकडावनान त्या लोकांची हालत अजून गंभीर केल्ली आसा। तशें म्हूण कोरोनान मरण जाल्ल्या लोकांक अंतिम संस्कार करूक फुकट लाकड दिवू जाय अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते शिवाजी गोसावी, राजेश कोरडकर, आकाश सावंत आदी लोकांनी केला। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या एमपी अनंतकुमार हेगडे विरुद्ध लोक राग बाहेर घालते असतात। कोरोना संकटा वेळाचेर मतदार क्षेत्रातल्या लोकांक मदतीक येऊ जाय आशिल्ले एमपी नापत्ता जाल्लो आसा। तेमकां सोदून दिया अशी लोकांनी तक्रार केला। सध्या कोरोना सेकंड वेवा लागून भारत देश तडपडते आसा। तशेंच राज्यात उत्तर कन्नड जिल्लो पॉझिटिव्हिटी रेटी भितर प्रथम स्थानाचेर आसा। जिल्ह्यात कोरोना पेशंटांची संख्या आणि मरणाची संख्या वाडतेत आसा। तेजेन उत्तर कन्नड जिल्ह्याचे लोक भयेच्या वातावरणात जगते आसात। जिल्हा प्रशासन बी कोरोना नियंत्रण करचे कार्यात संपूर्ण विफल जाला। हॉस्पिटलात सारकी व्यवस्था ना आणि अधिकारी बी लोकांक सहकार्य करतेत ना असो आरोप आयकूं येते आसा। असल्या परिस्थितीत लोकांक मदतीक पावूंक जाय आशिल्ले एमपी अनंतकुमार हेगडे मात्र गप्प आसात। घरांतल्यान भायर बी पडतेत ना। खंय आसात हे बी कळून येते ना। तेमी एकदम गुप्त आसात असो आरोप आयकूं येऊ लागला। ಜಿಲ್ಲೆಯ ಸಂಸದ ಅನಂತಕುಮಾರ್ ಹೆಗಡೆ ಅವರು ನಾಪತ್ತೆಯಾಗಿದ್ದಾರೆ। ಇಂತಹ ಮಹಾಮಾರಿ ಇದ್ದಾಗ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರೆದ ಸಂಸದರು ನಮಗೆ ಈ 6 ಸಮಯ ಸಂಸದರಾಗಿ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿ ಉತ್ತರ ಕನ್ನಡಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟ ಕೊಡುಗೆ ಇದು ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ। ಅವರಿಗೆ ಮಹತ್ತರವಾದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ। ಸಂಸದ ನಾತೆಯಿಂದ ಇಡೀ ಜಿಲ್ಲಾ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಅವರ ಮನೆಯಲ್ಲೇ ಕೂತು ಈ ವಿಡಿಯೋ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ಮೂಲಕ ಅವರು ಬೇಕಾದ ನಿರ್ದೇಶನ ಕೊಡಬಹುದಿತ್ತು। ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಒಂದು ಕೆಟ್ಟ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಜನಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ ಸುಧಾರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಆದರೆ ಅಲ್ಲಿ ಮತ್ತಷ್ಟು ಸುಧಾರಣೆ ಆಗಬೇಕಾಗಿದೆ। ಇದಕ್ಕೆ ಸಂಸದರ ಆ ಒಂದು ನೇತೃತ್ವ ಅವರ ಮೇಲ್ವಿಚಾರಣೆ ಅಗತ್ಯ ಇದೆ। एमपी अनंतकुमार हेगडे तेमगेल क्षेत्राच्या लोकांच्या मदतीक आणि व्यवस्था करूक काम करते आसात। तशेंच व्यवस्था करूक अधिकारी बऱ्या संपर्कात आसात। ह्या वेळाचेर तेमी भायर येवची कसलीच गरज ना। एमपी अनंतकुमार हेगडे आमी आशिल खंयच्यानच क्षेत्राच्या लोकांची सगळी व्यवस्था करूक श्रम घेते आसात अशें बीजेपीचे मुखंड सांगते आसात। ಸ್ವಾಮಿ ನೋಡಿ, ಸಂಸದರಿಗೆ ಅನಾರೋಗ್ಯ ಇದ್ದದ್ದು ಸಹಿತ ಹೌದು, ಅವರಿಗೆ ಆಪರೇಷನ್ ಆಗಿರುವಂಥದ್ದು ಕಾಲಿಗೆ ನಿಮಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಕೆ ಎಸ್ ಹೆಗಡೆ ಹಾಸ್ಪಿಟಲಲ್ಲಿ। ಸೊ ಆ ಒಂದು ಏನು ಆಪರೇಷನ್ ಇದೆಯಲ್ಲ, ಅದು ಸಣ್ಣ ಆಪರೇಷನ್ ಅಲ್ಲ, ಅದು ಭಾಳ ನಡಿಲಿಕ್ಕೆ ಸಮಸ್ಯೆ ಆಗಿರುವಂಥ ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸಂಸದರು ಊರೆಲ್ಲ ಓಡಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಬಯಸ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗುದಿಲ್ಲ। ನೀವು ಹೇಳೋ ಹಾಗೆ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾಗಳನ್ನು ಬಳಸ್ಕೊಂಡು, ಫೋನ್ ಸಂಪರ್ಕಗಳನ್ನು ಬಳಸ್ಕೊಂಡು ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ಬೋದು, ಅದನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ನೋಡ್ರಿ, ಸದ್ಯಕ್ಕೆ ಅನಂತಕುಮಾರ್ ಹೆಗಡೆಯವರು ಮನೆಯಿಂದ ಹೊರಗೆ ಬರದೇ ಇರುವಂತ ಒಂದು ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಚೇತರಿಸ್ತಾ ಇದ್ದ ಆ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ। ಆಮೇಲೆ ಎರಡನೇದು ಕೋವಿಡ್, ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಏನು ಒಳ್ಳೆ ಹಕ್ಕಿ ತಿರುಗಿದಂಗೆ ತಿರ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತದೆ, ಆಗೋದಿಲ್ಲ। ಕುಳಿತಿರುವಂತ ಜಾಗದಲ್ಲೇ ಸಾಕಷ್ಟು ಕೆಲಸಗಳು ಅವರ ಪ್ರಭಾವಿತನದಲ್ಲಿ ಅವರೊಬ್ಬರು 6-7 ಬಾರಿ MP ಆದಂತವರು ತಮ್ಮ ಪ್ರಭಾವವನ್ನ ಬಳಸಿಕೊಂಡು ಸಾಕಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। उत्तर कन्नड जिल्ह्यात लॉकडाऊनच्या नियमात परत बदल केला। सोमवार ते बृहस्पतिवार सकाळी 8 ते दंपार 12 पर्यंत गरजेची वस्तू खरेदी करूक अवकाश दिला। तसेच शुक्रवार, शनिवार आणि आयताराक संपूर्ण लॉकडाऊन घोषित केला। कोरोना कंट्रोल हाडचे खातीर लोकांनी बी सहकाराचो गरज आसा। लॉकडाऊन संबंध हेजे पयले घेयिल्ल्या आदेशात थोडीशी बदल केला। शुक्रवार ते सोमार सकाळीपर्यंत जिल्ह्यात संपूर्ण लॉकडाऊन उरतले। सोमार ते बृहस्पतिवार सकाळी 8 ते दनपारा 12 पर्यंत गरजेचे वस्तू खरेदी करूक अवकाश आसा। जाल्यार ह्या वेळाचेर विनाकारण फिरूक अवकाश ना। कोणी बी अनावश्यक फिरील दिसून येयल्यार तेमचे विरुद्ध कानून कारवाई करतले अशें तेमी ताकीद दिला। जाल्यार थोडे ग्रामपंचायती भागात कंटोनमेंट झोन म्हणून दाखयल कडेन कसलीच बदल केले ना। कंटोनमेंट झोन संपूर्ण बंद उरतले। त्या ग्रामपंचायती भागात गरजेचे वस्तू पावोवंक क्रम घेतले अशें DC मुल्लय मोइलन हेमी सांगलात। ದೇಶದ ಪ್ರಕಾರ ಅತ್ಯವಶ್ಯಕ ವಸ್ತುಗಳ
ಅಂಗಡಿಗಳು ಏನು ಓಪನ್ ಮಾಡಬೇಕು ಆ ಅಂಗಡಿಗಳು ಓಪನ್ ಇರ್ತದೆ 8 ಗಂಟೆಯಿಂದ 12 ಗಂಟೆ ತನಕ. ಮಂಡೇ, ಟ್ಯೂಸ್ಡೇ, ವೆನ್ಸ್ಡೇ ಮತ್ತು ಥರ್ಸ್ಡೇ. ಫ್ರೈಡೇ, ಸ್ಯಾಟರ್ಡೇ, ಸಂಡೇ ಸಂಪೂರ್ಣ ಲಾಕ್ಡೌನ್ ಇರುತ್ತೆ ಎಕ್ಸೆಪ್ಟ್ ಫಾರ್ ಮೆಡಿಕಲ್ ಶಾಪ್ಸ್ ಅಂಡ್ ಹಾಲು. ಅದು ಏನು ಸರ್ಕಾರದ ಇದು ಇದೆ ಅದು ಪ್ರಕಾರ ಅದು ಎರಡು ಮಾತ್ರ ನಾವು ಫ್ರೈಡೇ, ಸ್ಯಾಟರ್ಡೇ, ಸಂಡೇ ಅಲೌಡ್ ಇರುತ್ತೆ. ಮಂಡೇ, ಟ್ಯೂಸ್ಡೇ, ವೆನ್ಸ್ಡೇ, ಥರ್ಸ್ಡೇ 4 ದಿವಸ 8 ಗಂಟೆಯಿಂದ 12 ಗಂಟೆ ತನಕ ಅತ್ಯವಶ್ಯ ಇದು ದಿನಸಿ ತರಕಾರಿ, ಈ ಒಂದು ಬಿತ್ತನೆಗೆ ಬೇಕಾಗಿರುವಂತಹ ಬೀಜ, ಗೊಬ್ಬರ, ಈ ವಿಚಾರಗಳು ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು ಚಾಲ್ತಿಯಲ್ಲಿ ಇರ್ತದೆ. ಆದರೆ ನಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಮೈಕ್ರೋ ಕಂಟೈನ್ಮೆಂಟ್ ಝೋನ್ಸ್ ಮಾಡಲಾಗುತ್ತೆ. ಪ್ರೈವೇಟ್ ಗಾಡಿ ಓಡಾಟ ಎನ್ನುವಂಥದ್ದು ರೆಸ್ಟ್ರಿಕ್ಟೆಡ್ ಆಗಿರುತ್ತೆ. ಕಂಪ್ಲೀಟ್ಲಿ ಓನ್ಲಿ ಫಾರ್ ದ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಪರ್ಪಸ್ ಯಾವುದಕ್ಕೆ ಬೇಕು ಅದಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಅಲೌಡ್ ಇರುತ್ತೆ. ಇಟ್ ವಿಲ್ ಬಿ ಕಂಪ್ಲೀಟ್ಲಿ ರೆಸ್ಟ್ರಿಕ್ಟೆಡ್. ಇಟ್ ವಿಲ್ ನಾಟ್ ಬೇಕಾಬಿಟ್ಟಿ ಇದು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಟೌನ್ ಏರಿಯಾಸ್ ಅಲ್ಲಿ ಸಂಖ್ಯೆಗೆ ತಕ್ಕಂತೆ ತಹಸೀಲ್ದಾರ್ಸು, ಚೀಫ್ ಆಫೀಸರ್ಸು, ಎಸಿಸು, ಲೋಕಲ್ DYSPs ಅಂಡ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ಸ್ ಸೇರಿ ಅದರದ್ದು ನಿರ್ಧಾರಗಳು ತಗೊಳ್ತಾರೆ. ಅಲ್ಲಿ ಅವರು ಲೋಕಲ್ ಕಂಟೈನ್ಮೆಂಟ್ ಝೋನ್ಸ್ ಅನ್ನ, ಮಿನಿ ಕಂಟೈನ್ಮೆಂಟ್ ಝೋನ್ಸ್ ಅನ್ನ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ವಿ. ಅನಗತ್ಯವಾಗಿ ಯಾರು ದಯಮಾಡಿ ಓಡಾಡಬೇಕು. कुपनार मिळचे धान्य घराघरात वचून वाटप करचे काम आयच्यान रामनगरात सुरू झाले. सरकारा केंच्यान कुपनार मेळचे रेशन घेऊक लोक रेशन दुकानाचेर गच्ची करतात. तेजेन कोरोना रोग जास्त पसरचे भंय आसा. तेजेन रामनगरातल्या रेशन दुकानाचेर रेशन दिनासतना लोकांल्या घराघरात वचून कुपनाचेर मेळचे धान्य वितरण करूक गुरुवारच्यान सुरवात केली. प्रत्येक व्यक्तीला घराकडे वचून रेशन वाटप करचे खातीर रामनगरातल्या ड्रीम अलाव या संस्थेन वाहन उपलब्ध करून दिला. या धान्य वाटपा वेळेचेर ड्रीम अलाव संस्थेचे प्रभाकर कामत, शरदचंद्र गुर्जर, सागर बनावळी आदी लोक उपस्थित आशिल्ले. लोकांना विलंब झाला कारण कोरोनाच्या अत्यंत जादा रीतीनं प्रादुर्भावामुळं देण्याकरता विलंब झाला. दर खेपेला सोसायटीच्या दोन्ही दुकानात आणि प्रीतम नाईकच्या दुकानात देत होते, परंतु इथं गर्दी होऊन कोरोना वरचेवर वाढत असल्यामुळं आम्ही प्रभाकर कामत यांच्या नेतृत्वाखालील ड्रीम अलाइव या NGOला आम्ही विनंती केली. तेव्हा त्यांनी आपली गाडी मोफत आणि आपल्या कार्यकर्त्यासमवेत सोसायटीमध्ये आलेला रेशन त्यांच्या गाडीमध्ये घालून आजपासून सितवडा, आडाळी, हरली या तिन्ही गावामध्ये आज देणार आहे. आणि उद्यापासून रामनगरच्या प्रत्येक वार्डात चौकामध्ये आल्यानंतर प्रभाकर कामत यांच्या NGOचे कार्यकर्ते सर्व नागरिकांना बोलवून गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंग पाळून सर्वांना रेशन पुरवठा देणार आहे. हे महत्त्वाचं काम काल माननीय तहसीलदारांच्याकडे बोलून अप्रूव्हल घेऊन संघाचे चेअरमन गुरुनाथ कामत, त्यानंतर आमचे चीफ एक्झिक्युटिव्ह सागर बनावळे, डायरेक्टर चंद्रू हरिजन आणि सर्व त्यांचा स्टाफ आणि गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळींनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. रामनगर जनतेच्या वतीनं आणि सेवा सहकारी संघाच्या वतीनं प्रभाकर कामत यांच्या या NGOचं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. सर्व जनतेने याकरता सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 662 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आज उत्तर कन्नड जिल्ह्याभितर नवीन 762 कोरोना केसेस मिळाली. त्यापैकी कारवारात 31, अंकोला 21, कुमटा 63, होन्नावर 141, भटकळ 13, शिरसी 104, सिद्धापूर 22, येल्लापूर 51, मुंडगोड 57, हळयाळ 90 आणि जोयडा भितर 69 नवीन कोरोना केसेस आज मिळली. आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर टोटल 42,701 कोरोना केसेस मिळिले. त्यापैकी 36,254 लोक बरे झाले आणि 5,893 लोक अजून ट्रीटमेंट घेते आसात. आणि आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 554 लोकांले कोरोना पांयान मरण जाला. आयचे इतलत न्यूज मुखाल न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.